प्रणाम नमस्कार। हम पवन पांडे सबके गोड़ छुके गोड़ आ रही और थोड़ा सा लेट से वीडियो बनता। नवरात्रि के त्यौहार चलता और हमारा अनुष्ठान भी बा पूरा 10 दिन के नवरात्रि। और आज मंगलवार बा और बजरंग बली के आज पूजा अर्चना भइल। रउआ सब भी नवरात्रि के अगर फास्टिंग में नहीं नवरात्रि के व्रत नहीं रखले तो कम से कम माता जी के रोज प्रणाम करी सुबह शाम। और माता जी के कहीं आरती होत हो के पंडाल उंडाल में तो जरूर जाके शामिल हुई। गांव के मंदिर में अगर आरती होत हो तो जी शामिल हुई, क्योंकि बहुत ही प्यारा नवरात्रि साल भर में ये शारदीय नवरात्रि के बहुत महत्व बा। ऐसे तो चैत में भी नवरात्रि होला, लेकिन ये नवरात्रि के खास एगो उत्सव के रूप में मनावल जाला। और सब लोग के ऊपर माता रानी की कृपा बरसे हमेशा ये मनोकामना और प्रार्थना के साथ ही माता से प्रार्थना बा। एगो प्यारा सा भजन कि पवन तनय संकट हरना मंगल मूर्ति रूप राम लखन सीता सहितम हृदय बसहु सुरभूप। बोलिए प्रेम से राजा रामचंद्र की जय। बजरंग बली और माँ दुर्गा दोनों लोग शक्ति के स्वरूप बा। और माँ जगजननी शक्ति के खुद स्वरूप बने। बहुत प्यारा सा हम गाना बोल रहे हैं अपना पवन धुन चैनल से पिछला बार कि जग जननी जय जय मैया, जग जननी जय जय। बहुत सुंदर भजन बा पवन धुन पर लिखे जग जननी पवन पांडे तरवा आ जाए गाना। बहुत प्यारा आरती बा और हमरा उम्मीद बा कि जरूर सुने और सुने तो बेहतरीन लगे। असही प्यार आशीर्वाद अपना पवन को बन रही पवन धुन चैनल को बन रही पवन पांडे विशिष्ट पेज पे बन रही, चाहे जाना भी पेज से देखता है जाना भी सोशल मीडिया प्लेटफॉर्म से देखता है। अपन प्यार द्वारा आशीर्वाद बनल रही और बहुत सारे देवी गीत लगातार आ रहा बा। अभी खेसारी जी के लगता है वो गाना होता हम लिखे जाने में हम विकास भैया खेसारी सब लोग काम पहले बज जा दर्द दर्द नारा। बहुत प्यारा गाना होता और बहुत सुंदर गाना बा। कृष्णा जी लिखले बार और म्यूजिक भी करे बा और बहुत प्यारा गाना बा। और हमने के एक्टिंग पहले बन जा बहुत सुंदर गाना बा। सुने तरह जरूर दिल खुश रहे। जय श्री राम, जय बजरंग बली, जय माता।